आज हमार छत पर की हो रहलो जे देखाबो तू सबके। भोरे भोरे मम्मी उम्मी टोला पड़ोस के आदमी सब लोगों को कुछ काम कर रहे, तू का देखल धड़धड़ा धड़धड़ा के सब ऊपर गेल ना। अगर तोरा ही कम होबो तो तू कभी बताइए। हाँ, ऐसे देखो हवा भरी के कैसे तैयारी कैल गेले। ई सब बरी उरी जो है ना, सब गर्मीये के दिन में पारल जाए। देखो कैसे गिरतो बुना के। वाह, यह देखो देखो, यह एकदम छोटा छोटा परा है। गीत उत गई चलता हूँ जी, लगता कि हाँ बरी परा है। एने देखो छुट्टी है एकरा, तो एकरा यूज कर ले, बरी पार के आओ के। रंग बिरंगा बरी भी रहता है, भी उजरका परार लो जी, ललका हरियरका पियरका बाद में रखेबो। गमन में तो ढेर आदमी आ जाले पारे ले। हाँ। गामा में अभियो अभियो ये धरना इसरे वाला तसलवा से एक तसला टपका दे है। अभी भी। आ दू तीन गो सड़िया बिछा दे है। चटैया चटैया उठे। सड़ियो ना बिछा। और अखने सनका सड़िया के। न कोई चढ़ई चटैया पर का पर। हाँ, चटैया पर बरिया पर। ओ बरिया पर आ चटैया। बरी पारे के कोई दिनो महीना रो है? दिन नहीं रहो, महीना है कि बैसाख में पड़ा है। काहे, बैसाख में काहे परे थे? बैसाख में धूप ज्यादा रहा है, यही चलते पड़ा है। और जेठ में बहुत लोग नहीं पा रखिन, जेठ के बरी नहीं खा। जेठुआ बाल बच्चा रहा है तो नहीं पड़ा है जेठ में बरी, सब कोई नहीं पा रहा है। चलो ठीक, तो कोई न कोई तो बाला बच्चा जेठ रहबे करते। जेठ कैसे रहते? पहला बाल बच्चा चाहे अथी हो तो वो जेठ नहीं होले। ओ अच्छा। देख लो ने ऊपर की हो रहा है। अगर तोहरो घर में तोर मम्मी दादी सब काम के लिखी है तो कमेंट बॉक्स में लिखो तो किनका किनका ही सब बरी उरी परेलो।